सचो सत राम सभिनी सां जेका ख़ुशि अनाउंसमेंट तव्हां ता ताईं पहुचाए वई कुछ ॾींहं पहिरीं तव्हां सॼी संगत ताईं पहुती तो ता फाइनली वेट हाणे खत्म थी चुको है हू पी डी एफ बुक असांजो रेडी है जो नालो है एस एस डी एट टू फाइव भॼन बुक यानी हिन अंदर अंदरि अठ सौ पंजवीह शब्द आहिनि लिखल जिन लेरिक्स मौजूदु आहिनि ए टू ज़ेड अल्फाबेटिकली का खां पहिरीं इनके डाउनलोड कंदव जो लिंक ॾिनल हूंदी न त असांजो व्हाट्सएप ॾिनल है उनखां पोइ जीअं इनखे तव्हां क्लिक करे खोलंदव त कोई बि पी डी एफ रीडर सुठो तव्हां वटि हुजे त उन में तव्हां इनखे इस्तेमालु करे सघो था ऑल डॉक्यूमेंट रीडर कयो या ड्राइव पी डी एफ व्यूअर जेको तव्हांजो बिल्ट हूंदो आहे कंहिं बि एंड्रॉइड फोन में उनखां तव्हां यूज़ कंदो जीअं पी डी एफ तव्हांजी खुली वेंदी तव्हां पी डी एफ में मथे वेंदव हिते असांजो एस एस डी हाउस खे प्रोजो वॉट्सप नंबर ॾिनल आहे ऐं अजय रामचंदाणी जंहिं हीअ सॼी पी डी एफ जेको आहे एडिट कई आहे उनखां पोइ असांजो शुभम भाई आहे जैसे तैं इंडेक्स प्रिपेयर है करा तच की सेवा कई है हाँ इंडेक्स में अस अठ सौ पीह शब्द अठ सौ पवीह शब्द में कें भी शब्द के क्लिक कद तो वो शब्द एकदम से ती वो हाँ अस भी क्लिक क्यों अगर ईश्वर से मिलना है प्यारे अगर ईश्वर से मिलना है प्यारे तो ताम अचीव हाँ तक वार वापस बैक वेणो है पीडीएफ में इजीली तक बैक बि वञी सघो था वापसि असां बैक हलिया वियासीं असांखे कोई शब्द खपे भली ट्रैफ़िक केॾी हुजे जाम तव्हां खोले वरितो इहो तव्हांजे साम्हूं आहे त वधि खां वधि हिन पी डी एफ खे शेयर कंदा पाण बि फ़ाइदो वठंदा ऐं संगत ताईं पहुचाईंदा कोई सजेशन हुजे त ज़रूरु असां ताईं शेयर कंदा ॿी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायूं त हिन पी डी एफ में असां एप्लीकेशन आहे एस एस डी भॼन जेके जे अॼु रामचंदाणी एफ एमली ठाही एम ए करे त उन एप्लीकेशन में तव्हांखे इहे सभु शब्द लेरिक्स मिलंदा उनखां अलावा हिननि जूं ऑडियोस बि उते मौजूदु आहिनि अगरि तव्हांखे कंहिंजो सुर कंहिंजो तर्ज़ु सम्झि में नथो अचे त उहो ऑडियोस हुते मौजूदु आहिनि तव्हां उतां वठी सघो था उनखां अलावा लेरिक्स में काफ़ी मिस्टेक्स बि थी सघनि थियूं छो त मिस्टेक्स सभिनी सां थींदियूं आहिनि त तव्हां उहो वधीक कंफर्मेशन करे पोइ उनखे ॻाइजो सचो सत